कल्चर ला पहली बताना चाहिए। हमरो गुड़िया ह किहिस हे, "मम्मी गरबा के," हम सख्त मना कर देन, "बेटा, हमर कल्चर ह सुआ नृत्य हे," कहिके। काबर कि लइका मन उहीच ला देखत हे। कि ये पूरा नंदावत जात हे, मतलब अभी के जो पीढ़ी आही, ओमन तो बिल्कुल भी नहीं जाने, ओमन सीधा अब गरबा ल जानत हे। अभी होथे, त भव्य रूप से लाइट वाइट सबके चकाचक व्यवस्था रहिथे, है ना? लेकिन जब बात हमर सुआ के आथे, त हमन ला जगह जगह अंधियार देखे बर मिलथे। पहली जमाना में ज्यादा अतना कुछ पैसा कौड़ी नहीं रहे, तो वो जो दान पुण्य मिलथे, पैसा कौड़ी चाउर दार, उही पैसा कौड़ी चाउर दार ला अपन गौरी गौरा के बिहाव में लगाए जात रहिस हे हमर परिवार ह। तो वो परंपरा ला आज भी हमन ला निभाना हे और हमर जो अवइया संस्कृति ला बताए खातिर लगातार हमन ला 4 साल हो गए, 1 साल बाद छूटिस कार्यक्रम ह, बहिनी मन भी बताही। अब ये ह चौथा। हर संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अधिकतर हमन ह सुआ नाचा ला आजकल का करथन, गरबा म देखथन, लेकिन जो मेन सुआ के कार्यक्रम हे, वो देवारी के पहिली आथे, तेला शायद आदमी मन अनदेखा कर देथे। गरबा म तो हमन सुआ ला देखथन, लेकिन देवारी के पहिली अतना भव्य रूप से WRS colony में भव्य रूप से सुआ ला मनाए जावत हे। आओ बात करथन, जेन ह आयोजक हे, जेन ह एक कर्ता धर्ता हावे, जेन ह सुआ कार्यक्रम रखे हावे, तेकर से बात करथन, का कुछ कही। जय जोहार दीदी। जोहार बहिनी। अतना भव्य रूप से आप कार्यक्रम रखे हो, एकर पीछे उद्देश्य ल बताओ पहली। एकर पीछे उद्देश्य ये है कि हमर छत्तीसगढ़िया सगा समाज के एक ईसर गौरी गौरा के हमन ह पूजा करथन सुरुतु के दिन। त ओकर पहली, एक हफ्ता पहली हमन ह, हमर नोनी बहिनी मन ह, आप मन देखत हो, घरो घर जाके सुआ नाचथे। तो ओमे ईसर गौरी गौरा के बिहाव के मंगल गीत ल गा गा के नेवता देथे। तो ओ नेवता ल पा के, अउ ओकर बाद में पहली जमाना में ज्यादा अतना कुछ पैसा कौड़ी नहीं रहे, तो वो जो दान पुण्य मिलथे, पैसा कौड़ी चाउर दार, उही पैसा कौड़ी चाउर दार ला अपन गौरी गौरा के बिहाव में लगाए जात रहिस हे हमर परिवार ह। तो वो परंपरा ला आज भी हमन ला निभाना हे और हमर जो अवइया संस्कृति ला बताए खातिर। और एक चीज अउ बताना चाहूँ बहिनी, ये छत्तीसगढ़ महतारी के अंगना में हमर महतारी सेवा समिति के हमर जम्मो बहिनी भाई मिल के लगातार हमन ला 4 साल हो गए, 1 साल बाद छूटिस कार्यक्रम ह, बहिनी मन भी बताही। अब ये ह चौथैया साल हे और अइसने हमन चाहथन कि हमेशा हमर छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान बढ़े रहे और हमर जो तिहार हे, तीज तिहार, वो हमर लोग लइका जाने। काबर गरबा नोहे हमर, गरबा ह जेकर हे तेकर हे, जेकर अन्य प्रदेश के हरे। तो हमर लइका मन ह दौड़ के जाथे उहाँ गरबा नृत्य करथे, लेकिन हमर सुआ हे, ओमे आप मन आवव, आप मन के स्वागत हे। हमर नवा पीढ़ी में कहना चाहूँ, बिल्कुल आप आवव, सुआ, ददरिया, कर्मा नृत्य, हर चीज में आप अपन नृत्य करो, हमर महतारी के मान ला बढ़ाओ। कुछ भी कार्यक्रम होथे, जैसे बिहार के मन कार्यक्रम करवाथे या बाहर के मन कोई भी, चाहे गरबा भी होथे, त भव्य रूप से लाइट वाइट सबके चकाचक व्यवस्था रहिथे, है ना? लेकिन जब बात हमर सुआ के आथे, त हमन ला जगह जगह अंधियार देखे बर मिलथे। लइका मन ह सुआ तो करथे, लेकिन उही अंधियारी म करथे। एला लेके आप का कहू? हाँ, ये तो सुअच के बात नहीं है। जैसे कि जब छठ पूजा आथे, मैं काकरो तिहार के अपमान नहीं करत हूँ, मैं आप मन ला एकर माध्यम से बताना चाहूँ। जब छठ पूजा आथे, तब चकाचक तरिया नंदिया होथे, आप जानत हो। लेकिन उही बेरा में हमर भोजली अउ जवारा ठंडा होथे, त तरिया गंदा रथे। तो वो काबर हमर साथ अन्याय करथे? शासन प्रशासन से मैं कहना चाहूँ, जैसन रूप से ओला मान देथो, वैसने हमर छत्तीसगढ़ के परिवार ला जो तीज त्योहार है, ओहू ला मान देवो, लाइट के सुविधा देवो, सड़क के सुविधा देवो। रात बिकाल के जब एती ओती आ जात रथे, तो लाइट ह तो गोल रथे, साथ में गड्ढा गड्ढा सड़क रथे, अउ गाय गरू मन ह पूरा रोड भर बैठे रथे। तो ओमे भी कई प्रकार के, कई भाव एक्सीडेंट होए, कई झन के जान गए हे, कई झन ह दुर्घटनाग्रस्त हो गए हे। तो ऐसे माल हानि भी होथे, परिवार के भी हानि होथे, तो ओमे ध्यान देवो, ताकि रोड में चकाचक लाइट रही तो आदमी अपन सुख सुविधा ला देख के गाड़ी वगैरह चलाही। तो ओमे गौ माता के भी अपमान नहीं होए, आदमी भी सुरक्षित रही। और शासन प्रशासन हेलमेट भी लगाओ, हेलमेट के बिना डीजल पेट्रोल नहीं मिले, हेलमेटे लगाए से कुछ नहीं होए। पहले आप अपन अंधियार रोड ला उजाला करो, रोड ला साफ सुथरा करो। ऐसे बहुत सारी समस्या है, लेकिन आज हमर बहुत अच्छा दिन है, मंगल दिन है, सुआ नृत्य करत हन, ओकर लिए आप आए, ओकर लिए धन्यवाद। और ये चैनल के माध्यम से संदेश। एकर मतलब आप कहत हो कि सिर्फ सुअच म नहीं, हर समय लाइट के जेन प्रॉब्लम हे, तेन ह बने रहिथे। हर जगह। और बिजली बिल तो बाढ़े हे। दीदी, आप अतना बड़े कार्यक्रम करवात हो, जो एकर जो बजट हे, का आप सरकार से मांगे हो? अभी तक तो नहीं मांगे हन, हमर परिवार मन। काबर नहीं मांगे हो? काबर कि जब तक आप मांगहू नहीं, सरकार जानही कैसे? अब मांगबो, हमर अधिकार हे, मांगबो, हमर बजट ला बना के हम सरकार तक पेश करबो, हमर भाई बहिनी मन सन मिल के जाबो और जो भी लागत हे ओला आप मन देवो करके जरूर कबो। अभी तक तो नहीं दे रहे हन, काबर सुनेच नहीं ना। नेता मन करा जाबे तो समय नहीं है, नेताजी नहीं है, बाहर गे, ऐसे कहिके कथे, तो वो हमन ला उतना ये नहीं रहिसे, लेकिन अब हमन जाबो, हमर अधिकार है। जब वोट दे के ओला मुखिया बना सकथन, तो हमर समस्या ला घलोक ओला सुना सकथन। सुआ कार्यक्रम ला लेके यही बोलना चाहूँ कि जैसे कि ये पूरा नंदावत जात हे, मतलब अभी के जो पीढ़ी आही, ओमन तो बिल्कुल भी नहीं जानय, ओमन सीधा अब गरबा ल जानत हे। त मैं यही अपील करना चाहूँ कि हर कोई, मतलब, ये पारंपरिक हमर त्योहार हे, तेला मनाए, जैसे पहिली मनात रहिस वैसे मनाए। काबर कि हमन ला गरबा म बिना बुलाए चल देथे ना इंसान ह, त सुआ बर चीख चीख के बुलाए लगथे लोगन मन ला कि ये मेर सुआ करात हन, आप मन आओ, आओ करके। तभो लोगन मन नहीं आवय कि कौन जाही ऐसे वाला। तो यही बोलना चाहूँ कि ये हमर पारंपरिक त्योहार है हमर छत्तीसगढ़ के, तो जैसे गरबा नाचे ल जाथव वैसे सुआ भी नाचे ल आओ करके। कहीं ना कहीं सुआ नाचे बर आदमी ला शर्म महसूस होथे का? एमा का कहू आप? कहीं न कहीं सुआ नाचे बर शर्म महसूस होथे का? नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। नहीं, नहीं, बिल्कुल हमन ला तो नहीं लगे, हमर सोच हे, हमन ला नहीं लगे। काबर कि जेन सुआ ए छत्तीसगढ़ के मेन पारंपरिक तिहार हे, तेन ह नंदावत जावत हे, है ना? त एला आगू बढ़ाए बर का करना चाहिए? हमन तो करथन। हर साल आप मन करथन? हाँ। आप मन का कहू? हाँ, का कहू सुआ ला लेके? करबो, हर साल करबो। हम लोग कोई लाज शरम नहीं है, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति है, हाँ, छत्तीसगढ़ के संस्कृति है सुआ हा, तो बढ़ावा देबो एला। अउ हर साल मनाबो। सरकार ला का कहू एला लेके? सरकार ला बोलबो कि देव राशि, बढ़ावा देव, संस्कृति ला आगे बढ़ाबो हमन। हाँ, सुआ। का है कि छत्तीसगढ़ के जो बहुत सारे त्यौहार है, वो ह विलुप्त हो जात है। तो ये त्यौहार ला हमन ला सब ला मतलब कि आगे बढ़ाना चाहिए। एमे कोई शर्म नहीं होना चाहिए कि हमर पारंपरिक त्यौहार हरे ह सुआ नृत्य करना, एमे कोई शर्म नहीं आना चाहिए। छत्तीसगढ़ी भाषा में कई झन मन गर्व करथे। अभी के जो पीढ़ी हे, ते मन कहीं न कहीं झिझकथे, अउ पहिली के सियान मन ह गर्व करथे। त अभी के पीढ़ी ला का कहू आप? छत्तीसगढ़िया बोली तो हमर एहे हरे भैया, ओमे का शरम? मतलब अपन घर में जो बोलत हे, अपन स्कूल में तो हिंदी बोलत हे, लेकिन छत्तीसगढ़ी भाषा ला भी तो आगे बढ़ाना चाहिए। जो कि ये एकता ला लाए बर हमर पूरा महिला पुरुष मन तो रहिथेच, पर ओमन ला एक समय ड्यूटी करे बर भी पड़थे। हमर लेडीज मन ला, महिला मन ला घरेच के बूता में ही टाइम हो जाथे, ओमन ला टाइम निकाले ल पड़ही। हम सुधरबो तब जग सुधरही कथे नहीं, तइसनेच हे। त गरबा म टाइम निकल जाथे? गरबा ला ओ मन जे मन लइका मन जावत हे, ओकर महतारी मन साथ देवत हे, तेकर सेती हे। अपन खर्चा ला पहिली बताना चाहिए। हमरो गुड़िया ह किहिस, "मम्मी गरबा के," हम सख्त मना कर दे, "बेटा हमर कल्चर हा सुआ नृत्य हे," कहिके। काबर कि लइका मन उहीच ला देखत हे, तो वो सीखीच हे। एकर जो पूरा पूरा श्रेय जाथे माँ बाप के ऊपर जाथे। माँ बाप ला जाथे। हाँ, जैसे संस्कृति देबे ते तो ओसने सीखी लइका हा। गरबा गरबा चारों तरफ गरबा गरबा करत हे, गरबा के खिलाफ नहीं है ना हमन हा, लेकिन अपन संस्कृति ला बताना बहुत जरूरी है, ये है कहना। एकता सबसे ज्यादा जरूरी है। गरबा ऐसे हरे कि शासन प्रशासन के हाथ में सब कुछ हवे, तो गरबा ला टीवी में प्रसारित करे जाथे, लइका मन बहुत ज्यादा ओला फॉलो करथे, तो सोचथे बस छत्तीसगढ़िया तो कुछ नहीं है, गरबा ही है, अब गरबा ही करबो। अब धीरे धीरे हमर मन के संस्कृति ला हमन हा आगे बढ़ाए बर, आप मन देखत हो हमर पहनावा भी बहुत अच्छा, पूरा बदन ढके रहिथे, अउ गरबा में देखो हाफ बदन रहिथे। तो भाई एकर से बहुत कुछ निगेटिव कहीं न कहीं गरबा ह फैशन के ओर चले। हाँ, फैशन के ओर चले गए, एकर से निगेटिविटी, एकर से बहुत कुछ वो पैदा होवत हे। सुआ हमर संस्कृति है, हमर पहचान है। ये सुआ छत्तीसगढ़ में होना चाहिए, हम तो चाहथन होना चाहिए। अउ हमला देख के हमर लइका मन ह सब हमला सीखी करके ये पूरा अपन संस्कृति के वेशभूषा है, ये सब ला पहिन के आथन कि हमला देख के हमर लइका भी सीखय अउ चार झन के अउ जो लइका है वहू मन सीखय करके। एकर नाम से सुआ तो होना चाहिए, गरबा उरबा भले नहीं हो, लेकिन सुआ हमर पारंपरिक तिहार है, हमर संस्कृति, हमर पहचान है, होना चाहिए। दीदी, ये लोकतंत्र हरय, लोकतंत्र में जनता ही राजा होथे। अउ हमन सरकार से निवेदन करत हन, जैसे गरबा बर और छठ पूजा बर पैसा जितना आप मन फंडिंग करथव, उतना अब हमर सुआ नृत्य बर फंडिंग करना है। अभी तो मांगे नहीं, लेकिन अब सरकार से हमू मन मांग करबो। हेलो, बोल छत्तीसगढ़ महतारी की। सुआ नृत्य के कार्यक्रम जस्ट चालू होने वाला है। आप मन देखत हो, सबो दीदी मन हमर छत्तीसगढ़ के परिधान में हे, छत्तीसगढ़िया वेशभूषा में हे, अउ एकर साथ हमर आनंद भी आथे कि हमर परिधान, हमर छत्तीसगढ़ी वेशभूषा कतना सुघर दिखथे, हर प्रकार से सुघर हे, पूरा सजे हुए, सोलह श्रृंगार सज के हमर छत्तीसगढ़ संस्कृति के कार्यक्रम ला आगे बढ़ाए बर दीदी मन सब घूमत हे। एकर बाद सुआ नृत्य के कार्यक्रम चालू होने वाला है। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। सुआ हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक नृत्य हरे अउ गीत भी हरे। त इहाँ जो WRS colony में जो लक्ष्मी नाग मौसी जी हे, वो ह आयोजन करे हे। हाँ, मोर मम्मी के सहेली हे, त मैं ओला मौसी कथों। त हमन ला इनवाइट करे हे, त हमन आ हन। गरबा करे हो नहीं? नहीं, गरबा नहीं जाओं। काबर? गरबा काबर नहीं? मैं नहीं जाओं, मैं शुरू से नहीं जाओं, मोर घर में। काबर कि जो अभी के लइका मन हे, ते ह गरबा ल पहले देखथे, सुआ ल बाद में देखथे। नहीं, मैं नहीं जाओं। पसंद नहीं है कि संस्कृति ला आप, सुआ जो संस्कृति है, तेला आगू बढ़ाए के कारण, का कारण है? गरबा तो मोला आएच नहीं, अउ मोर घर में भी ओतना अलाउ नहीं करे, तेखर सेती। सुआ मम्मी संग आहों त करत हों। आने वाला समय में छत्तीसगढ़ में तो सुआ होना ही चाहिए। अउ अपन अपन संस्कृति ला सबे आगे बढ़ाथे, तो गरबा जेन ला शौक हे, ओमन गरबा भी करथे। सुआ कार्यक्रम ला लेके मोला तो बहुत बोले बर कोई शब्द नहीं है, लेकिन मैं सुआ कार्यक्रम ला लेके ऐसे करत हूँ कि जैसे कि आज हमर छत्तीसगढ़ में ये हमर संस्कृति ला लेके लक्ष्मी नाग बहिनी है जो ये सुआ नृत्य के कार्यक्रम रखिस हे, बहुत ही सुंदर और बहुत ही आनंद आइस हे हमन ला। जेन हिसाब से गरबा बर बड़े-बड़े लाइट लगे रहिथे, चमक धमक रहिथे, सरकार ह हमर सुआ ला आगू बढ़ाए बर ध्यान नहीं दे, का कहू? अब मैं सरकार से यही निवेदन करथों कि अपन अपन क्षेत्र में अपन अपन विधा के चीज ला सबो आदमी ध्यान देथे, लेकिन मैं चाहथों कि हमर छत्तीसगढ़ के सुआ नृत्य हे, पारंपरिक हे, जो कि हमर संस्कृति से जुड़े हुए नृत्य हरे, तो मैं चाहथों कि हमर सुआ नृत्य ले, जैसे कि आज हमन सबो संगी संगवारी मन सकला के सुआ नृत्य के लुत्फ उठावत हन, मजा उठावत हन, वैसे ही सब झन एला सहयोग करे, अपन संस्कृति ला आगे बढ़ाए अउ अवइया पीढ़ी ला घलो ओमे का बोलथे, संस्कृति देवय। आप गरबा करे हो नहीं? मैं जिंदगी में नहीं गया दाई गरबा। मोला तो अपन सुआ में, कर्मा, ददरिया, सुआ में इतना मैं ह रम जाथों कि मोला वो गरबा सरबा में कुछ समझ में नहीं आवे। संदेश दूँ कि हमर जो छत्तीसगढ़ के अवइया पीढ़ी हे, लइका मन हे, सियान मन से निवेदन करत हों कि हर अपन लोग लइका मन ला, अपन नवा पीढ़ी मन ला हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के बारे में बतावे, समझावे, सिखावे और हमर जो छत्तीसगढ़ के लोक विधा संस्कृति हे, ओला आगू लावे।